कांकेर लोकसभा क्षेत्र के अंतर्गत कोंडागांव जिला म ये दारी भारी मतदान होय ले राजनीतिक दल के नेता मन होइस उत्साहित। केशकाल म होइस हे 84% मतदान। लोकसभा चुनाव के दूसरे चरण के अंतर्गत आज कांकेर लोकसभा क्षेत्र में कोंडागांव जिले में भारी मतदान के खबर मिले हे। कोंडागांव जिला के केशकाल विधानसभा क्षेत्र के अति संवेदनशील इलाका कुआंमारी के मतदान केंद्र में दोपहर 1 बजे तक के करीबन 84% मतदान होए के जानकारी मिले रहिस हे। पिछला विधानसभा चुनाव के मौका में यहाँ माओवादी मन पोस्टर बैनर लगा के चुनाव बहिष्कार करे के चेतावनी दे रहिन हे। ओकर बाद मतदान में काफी कमी आए रहिस हे, लेकिन ए दरी सुरक्षा ला ध्यान में रख के शासन प्रशासन डहार ले हर मतदान केंद्र में पर्याप्त संख्या में सुरक्षा बल के जवान मन ला तैनात करे गे हे। एकर से ही मतदाता मन निष्फिकर होके, निडर होकर के दुरिहा दुरिहा से पैदल चल के आवत हें और अपन मताधिकार के प्रयोग करत हें। कोई अनहोनी घटना झन होए, एला ध्यान में रख के सुरक्षा बल के जवान मन ला हर थोड़ी थोड़ी दूर में तैनात करे गे हे। ये बात से निडर होके मतदाता मन ए दरी पूरा भरपूर संख्या में आकर के अपन मताधिकार के इस्तेमाल करत हें। प्रशासन के कहना है कि सुरक्षा के कारण मतदान की प्रतिशत में बढ़ोतरी देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।